की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। कइसे? अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार लो घालो। वो गाना मैं खोजत हों, गाना बनइया। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, कइसे? फूलमती तोला कइसे लागत हे? गरमात हे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अभी 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वहाँ बेटा उपास। हमर छत्तीसगढ़ में रंग रंग के उपास निकलथे समय समय में। का वहाँ बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहत हे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उधार नी ले डारबे दई, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, लुगरा अमरई। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा अमरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा तुंहर। तीजा उपास, आधा रात में करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, धन लइका ला, हमन करू भात खाए जात। धर लइका ल हमन करू भात खाए जात। वो लइका ल पटक के रेंग दिही, आधा रात में करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात में खाबे त पचही, कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। त गा, अब बहिनी बहिनी सकलाए रथे, त छोटे बने बड़े बहिनी कहत हे, दीदी, कथे काय रमेश्वरी, दूध के चाहा बना देते या, कथे ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नी चलत हे। लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे, है नी, तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहत हे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय उपास ल खावे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती में राम अउ कृष्ण के जनम होत। तब यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हव, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती में राम अउ कृष्ण के जनम होत। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे। कई झन के एला चुटे रहिबे त कइसे बने? एला उलाव कहू त तो बनही दाई ददा हो। त इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रिश्ता तय करे कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। अइसे किहिस ना, त सियान मन ल बलाए लगे, सप्तऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, हे नी, जमदग्नि, हाँ। ए मन सब सप्तऋषि में गिनती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु मन ल कथे, "बाबा हो, तुही मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तय कर देते हो।" महात्मा मन कहे लगे, "अरे ओकरे काम करे बर तो हमन महात्मा बने हन।" धरिन कमंडल, खड़ऊ पहिरिन, अउ पार्वती तपस्या में बइठे हे ना, उही कर चले लगे ददा साधु मन। तब भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ। सबो ल गाना हे दाई ददा, हे ना? भजन करबे तब आत्मा पवित्र होथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नहीं सीता धाम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती तपस्या में बइठे हे। साधु मन चले लग गे, जाके देखिन त तपस्या में लीन हे। अब एको दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे दादा, 88,000 वर्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पाए बर पार्वती कतक दिन के तपस्या करे हे, 88,000 वर्ष बीत गे। हाँ, त सतयुग में आदमी के उमर कतका दादा? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में जिए आदमी के उमर कतका रिहिस हे? 1 लाख। त तो हाड़ा के लगत ले तपस्या करे, मनु अउ सतरूपा तपस्या करिन। 1 लाख उमर, भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, त 1 लाख में एक शून्य कम कर दीन, 10,000 बरस हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 बरस राम के राज में, तो वहू म अला लला वाला आगे रावण। भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो त अला लला कथे। त द्वापर लग गे, द्वापर लगी तब 10,000 उमर रहिस ते में एक शून्य कम कर दीन, 1000 उमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, द्वापर में आदमी के उमर 1000 बरस। वहू महाभारत हो गे दादा, भई भई मर्डर करत हे, भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मर्डर करथे भइया। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक शून्य कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, हाँ, 10,000 में एक शून्य कम कर दे, 1000। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक शून्य कम कर दीन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे। अउ यहू म तपनी तपे सही करबे नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे, हम जानत हन। 100 साल में एक शून्य कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। 10 साल में अउ का करबे? त रउती भर जीना हे, भगवान के काम करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमर घटत आथे दादा, कइसे? 100 साल आदमी नइ जिए, 40 साल में काठी पर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोई ना कोई बीमारी ग्रस्त ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बंद कर बाबू, वो कैमरा चलत हे, वहाँ ला जे। उसने सबके सब बहुत तो गए, गड़बड़ हो। ते दूसरा के मोबाइल फेर धर के आबे तहाँ। तो गए, गड़बड़ हो। आना मना हे ना, मैं पहिली मना करे हूँ। सोचा हो, कथा बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हव का? आही? हाँ, हाँ। चलो भजन करो, भजन, भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा राम। हाँ, तइसे जोश होना चाहिए भजन, हे नी? हाथ ऊपर सब ला टांगना हे। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, कइसे फूली नथनी लेके जाही कोनो? एको कनी भगवान बर टांगो, वो देखत हस नी गजानन ला। अइसे छतरा हे का? अइसे कर दे हे का? कर्म करो बेटा, फल दे बर आए। अभी दुर्गा दाई हे, ओकर दाई, वो आठ ठन अइसे छतराए रहे। कइसे? कर्म ल मांगबे त हाथ ल ऊपर करबे तब मिलही। कइसे? हाँ, बिना मांगे कोई चीज नहीं मिले। अरे मांगे के दरबार। अब इहाँ खाली हाथ जरूर आथन, इहाँ कुछ न कुछ लेके जाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो गाना बने हे, मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे। वो डिपरा के मन ल बता दे, मांगे ल कहाथे का देव। वो चांवरा म बइठे कोंटा म ते मन ल, उंकर छुट्टी हे तीनों झन। हमन ला थोरे देखत हे कहे। ता मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। भर दिही माँ शेरा वाली, भर दिही माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन पहुंचिन, पार्वती ल कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? कहे लगे, बाबा, मैं तो शिव जी पाए बर याचना करत हंव। साधु मन कथे, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, कइसे? न घर, न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, वहू म बर्तन बासन नहीं, मनसे खोपड़ी म खवइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं ठिकाना नहीं हे, तेकर बर याचना करत हस वो? हमन तोर बर जोरदार पति खोजबो, श्रीपति बैकुंठ विष्णु जी असन कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती कथे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव। आई, का किरिया हे? अजी जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। करौं शंभु कुमारी रामा सिया रामा। करौं शंभु कुमारी रामा सिया रामा। करौं शंभु रहौं कुमारी रामा सिया रामा। करौं शंभु रहौं कुमारी रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती कहे लगे, बाबा, मैं किरिया खा के बइठे हंव। कइसे? जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु न तो रहौं कुंवारी। मैं शादी होहूं केवल शंकर जी सन, नहीं ते कुंवारी रहि जाहूं किहिस गा। महात्मा मन कथे, ये नहीं भटके रे भइया, ये तो अविरल भक्ति हे। कहे लगे, बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आए। अउ चल तोर पिता के घर में चल। सही कथो बाबा? कथे, हव। तब तो साधु मन सन हिमांचल के दरबार पहुंचे लगे। हिमांचल कथे, आओ, आओ महाराज, आओ। संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ब्रह्म ऋषि, आज भी ब्रह्म ऋषि मन बद्रीनाथ में हे, बद्रीनाथ। हे नी, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। अभी हमन सावन में केदार गे रहेन, तुमन पाछू गे हो का? हाँ। अभी सावन में गे रहेन हमन केदारनाथ में, खोजों, एको झन तो साधु दिख जातिस कहे। दू झन दिखिन हमन ला, स्वर्गारोहण जात रहेन, हे नी? जइसे सरस्वती नदी अउ भीमपुल ला पार करे हन, त वो स्वर्गारोहण डहर ले नान नान शरीर मस्त रहय, हल्का उमर के, अउ हमन जात रहन के 3-4 बज गे रहय। तब वो साधु मन मोला दू झन बोलिन, "जल्दी जाओ, रात हो जाएगा।" मैं केहेंव, दू झन साधु, हल्का हल्का उमर के, हमन ले अउ छोटे, हाँ, ठक ठक ले मुंडा, हर रोज के लिट्टी, बहा मन में सब अउ धर रहय, सरगर हो डहर ले आत रहय, वसुधारा जात रहन हमन, है नी? 3 बज गे रहन, थक गे रहन, वो तो सांस कम आथे उहाँ, जे बीमार रहिथे, वो सरगर वन में निपट जाही, नहीं आय। सांसा रहिथे, ऑक्सीजन की कमी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश हे गा। कइसे? केदारनाथ, बद्रीनाथ चल दे, त बने आदमी जा। केदारनाथ पहुंचत देरी हे, उहां पहुंचबे नी, ऑक्सीजन कम होथे, कई झन कपूर ल सूंघथे। हमर सन एक झन सेठ गे रहय गा, व्यापारी मन, अउ गे, अइसे सूंघे गा, मैं रात कान कहां में निपट जाही, हमन ल झंझट हो जाही। मैं पांव पर निपटे नुपटाय झन महाराज, मर मुरा जाही, हमन ल झंझट हो जाही, अइसे कहे, लेकिन पहुंच गे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वर्गारोहण जात रहन त दू झन, हाँ, साधु मिलिस मोला हल्का उमर के। आज भी ब्रह्म ऋषि मन ऊंचे निवास हे कथे, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे, 55 साल लइका के बरोबर। अब परलय होथे त उमन बांचथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केदारनाथ बद्रीनाथ के 6 महीना, हाँ, मइनसे मन पूजा करथन, अउ 6 महीना वो देवता मन, अब उही सनकादिक ऋषि मन रथे, पूजा पाठ करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दू झन ल पांव परेंव ददा, भले दू झन ल नी मिले, नी मिले, दू झन तो मिले। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब द्वारका गेन ना, तो द्वारका गेन त उहां किन्नर देखेंव एक झन, सौंहा शंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तक मैं उसने देखेच नहीं। द्वारकापुरी में आरती चलत रहय, हमन खड़े हन, अउ द्वारकापुरी मंदिर में जाबे त नहीं दिखे द्वारकाधीश। मंदिर के बाहर ले चौरा हे एक ठन अतका ऊंच। वो चौरा खड़े होके देखबे डायरेक्ट, वहां बिजली खंभा असन द्वारकाधीश दिखथे। हमन उहां ले खड़े होके पूजा करत हन। आरती होइस ततकी जुवार पहुंचिस गा, दंदन ले, उसने मइनसे च नहीं देखे हंव आज ले, अतका घूमत हंव। दम्मस दम्मस आइस अउ मंदिर में गिस, पंडित मन पांव परिन ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पुजारी के पांव परिस, मैं समझ गेंव बा, ई किन्नर एकर पांव परत हे, पंडित ह मतलब जरूर पावरफुल हे। हाँ, अब निकलेन त मैं धजा ल देखत रहंव, धजा के दर्शन करत रहंव। तीर्थ यात्रा धजा विपरीत दिशा म बहत, हवा एती चलत हे त उही डहर जाही। अउ हमर मन के कपड़ा एती उड़े, लेकिन वो धजा उही डहर जाथे। जगन्नाथ जाओ, तीर्थ यात्रा जाओ, अउ मैं धजा के दर्शन करत रहंव, उही कर निकलिस, अउ अपनो दर्शन करिस, मैं जान डारेंव, पंडित पांव परे मतलब जरूर पावरफुल। गेंव, अउ गेंव अइसे हाथ ल करेंव नी, बइठे रहय, दोनों गोड़ ल लमा दिस, अउ हाथ ल अइसे करिस। हाँ, तोरे कथा बोलथों गा मैं। वो द्वारकापुरी में ओकर दर्शन पाएंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तक अउ किन्नर मन ला, अउ देखबे ते में वो भाव नहीं हे, जो वो भाव रहिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तीर्थ यात्रा जाओ, त मन ला साफ राखो। आओ, कौन से भाव से हम जात हन, वो भाव ला सफल तो कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना जाने कौन भेष में भगवान के दर्शन होगे, ये भाव ल बना के रखे करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कन्हैया मुरली धर के आही तभे त नइ आय। राम धनुष धर के शंकर जी त्रिशूले धर के प्रगट होही, अइसे बात नहीं। संकट के समय में तोर कर खड़े हो गे, अरे उही तो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रूप ला पहचाना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आए? कहे लगे, "महाराज, शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए।" तब तो हिमांचल कथे, "ई बात ला नारद बता रिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष।" अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन।" शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, दिन तिथि धर दी, सावन के महीना म ददा। सावन महीना अब मन भाव, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भाव। सब ला ताली बजाना हे, जे नी बजाही देवता चघही। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, माता जी के सेवा हे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी हो नैना, तरसाथे ना हो माता। नैना के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना हो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना हो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना, के माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दी, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। माता जी अति सुंदरी हे। पार्वती मैया, मेकअप करे कोई जरूरत नहीं। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति माता पार्वती, ओकर सुंदरता ल कोनो पाही? आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन। हमर गाँव गाँव नहीं, रायपुर जाबे त देखबे, अभी रेंगत होही यहाँ मौत के मन। खाना खा लिया? कथे, "नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गया।" वो डोकरी मन मेकअप कर डारथे, यहाँ भांवा ल काट डारथे, यहाँ दे। हम देखे हन तेला कहत हन भाई, ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले एला मुड़ दिस, अब मुड़ दिस, मुड़ दिस, आईब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगाई रंगाई जी नी जुड़ात, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के ले जात हे, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। अब फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, फब गे तेकर नाम मेकअप। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चुहके सही नी दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया अति सुंदरी हे, साधु मन वापस आय लग गे। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। साधु मन ला देखिस, शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। आव, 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 संत मनाथ, काम होगे, कइसे नहीं होही महाराज? तोर दया से माता जी अति सुंदरी हे, अउ हमन तीन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, इतवार के मैन, अउ सोमवार के बरात, सावन के महीना। तब तो देवता मन कहे लगे, "कज्जी, खर्चा ल हमन उठाबो शादी के।" गन मन ल कथे, "कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबो।" खूंटा काट के मड़वा डार दिन गा, डारा के मड़वा, ओ लुगरा वाला समियाना नहीं। ता डारा के मड़वा डार दिन, रात के होगे अंधियार। हाँ, अंधियार होही तब कइसे करबो? हम अंधियार में लट्टू लगा रहे भैया, कइसे करबो? त उहाँ कोन हालोजन खींची इसने? कते ट्रांसफार्मर खींची मरे बर कैलाश में? उहाँ लाइन वाइन नहीं हे। तब कइसे करा? एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ। अब मनी ल लगही तहन अंजोर होही। बड़े बड़े सांप। एती देखना, सांप निकले हे, अंतेल देखथस। बड़े बड़े सांप। अउ सांप मन मनी ल उलग दिन गा। अब एक ठन सांप थोरे वो, चारों मुड़ा बइठ गे सांप मन। अब मनी ल उलग दिन ते अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। एक झन कथे, "देख ना, तोर ऊपर मरत हूँ झपाए बर, दिखती ते।" जादा अंजोर घलो घाटा हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जात हे। ये कथव का ये होई तो। कइसे? फंसा गे। त अंजोर में मरिन धुन अंधियार में। ये नेत्र सही जाए, ततका प्रकाश ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ। ये नेत्र सही जाए, ततका प्रकाश ठीक हे दादा। हाँ। हाईवा वाला के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, ठेसा गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। वहां कर जाना, एकर माइक चलत हे, काला समझही हो। ओकर उठ के हेल्ला म गोठिया ले भैया। अब ये माइक चलही तो वो नहीं सुन पाए ना। अब ते चिल्लाबे त हमर गड़बड़ होही। अउ वो ओती नहीं सुने हो। माइक चलत हे, काला सुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सोमवार के बरात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग चक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा चढ़े, अइसे किहिस गा, है नी, जाओ बरंडा में किहिस, इहाँ ही बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाए बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे, ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर इसे डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी गई रथे तो कहा जाते साठ सोहारी दीदी, तै डफड़ा लफड़ा करत हे, डफड़ा का कहाथे? जब भेदी तब भेंट, जब भेदी तब वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुम्हर गांव में इसने पीटाता, फूट जाही ओकर बबनी बाज। अतका सुंदर सो निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत अते अइसे, मोला त कष्टुटी हो हे भैया के। 10 किलो के मिठाई झुला हे, काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" त निशान का कहाथे? "गोंद, गोंद के खाबो," कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंद गोंद के खाबो कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। का जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, निसान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे। तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा वाला, बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी भल। वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू करथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक दिन में राख दे, अउ दमऊ धुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे। देखो जी, शंकर जी के शादी भैया गड़बड़ नइ करना हे। त ए गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहत, अइसन झन करो, नइ संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघली मौर अउ सुंदर शिव जी के तेल हरदी लानिन। शिव जी कथे, "ए काय?" तेल हरदी, हम इतिहास नइ चुपरों मैं। अई तो इतने नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा के किस्सा खतम कर। अई रात भर चुपराय लागथे महाराज, रात भर चुपरहू, कथे हव, त एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको 2 किलो होही गा राख, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन चुपराबे त नी सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, मर जाथे ते मइनसे भुंजा हे तेकर राख। शिव जी चुपरना हे कहा। शिव जी संदेश देथे, देखो, छुआ मानना छोड़व, कोनो जात पात के छुआ नहीं, कर्म छुआ हे। ब्राह्मण होके घलोक ओकर कर्म बिगड़ गे त ओकर पूजा थोरे होही। कइसे? रोहिदास के कथा सुने नहीं? ब्राह्मण मन अर्चना करिन, तेला स्वीकार नहीं करिस गंगा, लेकिन रोहिदास उही ब्राह्मण मन करा एक ठन सोन के कंगन बना के, हाँ, भेज दिस नी, तोला स्वीकार कर दिस, हाथ निकल गे, अब हाथ के, हाँ, पहिर डारिस। भगवान हा कोनो जात पात ला नहीं देखे, तोर कर्म ल देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म छुआ हे, कर्म के पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खाना हे तेला नहीं खात हन, नहीं खाना हे तेला खात हन। बोकरा बरस वरस करथे वो। बकरा हा त बरस करथे, धुन लक्स साबुन धर के नहाय जाथे तरिया। ना तो नहाय नहीं, ना बरस नहीं करे, तेला झड़थे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले ली। अउ नी पतिया के काली तरिया म थूके बर जाहू झन नहू। पेट्रिकल तो कर लेबे, तोर थूकत देरी नहीं, लीलत देरी नहीं। सियान मन हाना बनाय हे ला, हा तोर दोकहा थूके ल चांटत हस। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस, गड़बड़ होइस नहीं। सूरा नैडू गा बरहा। अब तो घरो घर लेट बाथ होगे, सब बने बन गे। नहीं कोई गांव तरिया पार अउ रोड ह ठिकाना नहीं रहा। उधार वो सूरा घूमत रहा, बरहा नैडू हव, कुकुरदुम हो जात हो। कतका धूल ले रे, बरोंडा के एरिया ह। तेला आदमी खाथे त खाना हे तेला नी खात हे, नी खाना हे तेला खात हे। कोनो आदमी मर गे तेला छुआ मानत हन, कइसे? घर के मुर्दा ल बहिर में निकालत हस अउ बहिर के मुर्दा ल घर में लानत हन। सुकसी मुर्दा हे नी, मछरी भुंजा हे ते। ये तो बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब धर्म म रहो, कर्म ल बना के रखा। अब कर्म जेकर बन गे, ओकरे पूजा हे दादा। शिव जी उही छुआ मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा रामा सिया राम। कर्म प्रधान विश्व रचि राखा रामा सिया राम। जो जस करही तसु फल चाखा रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के चिता के राख के तेल हरदी चढ़ाय लगे शंकर जी। तब एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण। माता मन अचरा दे, धरम अचरा। ए दे, मान लो ये शंकर जी हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। हाँ, ये शंकर जी, वो नंदी। हाँ, ये वीरभद्र हे, पाछू में हे ते। हाँ, ये मन अउ नेवतहार हे, मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। गजाननम, है नी? गजाननम भूतगणादिसेवितम कपित्थजम्बूफलचारुभक्षणम उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। काय? कहीं प्रगट होगे का? 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू या, बड़ चढ़वाथे कहे। अइसन नहीं। कइसे? पूजा करत हा त बने पढ़ ददा। अउ नहीं त एक ठन श्लोक ला पढ़। आजकल गजानन पक्ष में ज्यादा गड़बड़ करथे पंडित देवता मन। 10 जगह जाना हे ओला। अलवा जलवा, ज्ञानी ज्ञानी पदे पदे या। होगे भाई, वो दिन आहूं तब पढ़हूं कथे। वो 10 जगह जाना हे, भले एके ठन श्लोक ला पढ़, लेकिन बने पढ़। कभी श्लोक बिगड़ गे, मतलब परलोक तोर बिगड़ गे, समझ में? कइसे? हाँ, त एक ठन श्लोक ला पढ़त हा, तहू ला बने पढ़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ गायत्री मंत्र, वो तो सब मंत्र के बड़े बाप हो। कहीं चले नहीं जाना था त गायत्री मंत्र ल जानबे, हर आदमी याद होना चाहिए। पूजा करत हा त उहीच ला, गुलाल बंदन चढ़ात हा त उहीच ला, भोग लगात हा त उहीच ला पढ़ दे, स्नान करवात हा त उहीच ला पढ़, समापन करना हे त उहीच ला पढ़ दे, जा। ये बीज मंत्र हे। कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कइसे? ये बीज मंत्र हे। हाँ, ये ला चुपे चुप पंडित मन पढ़े, वो रामाचार्य शर्मा जी कृपा होगे तब आज, हे नी, वो मंत्र पा गे, नहीं कहाँ का पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु बनाबे तब पढ़बे भाई, यहू विधान। हाँ, जान डारे हे मंत्र ल गुरु नहीं बनाए तो मंत्र असर नहीं करे। गुरु बनाना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नानमुन मंत्र हे। कइसे? ओकर बर गुरु बनाए लागे, गुरु मंत्र दिही तब वो मंत्र ल जप सकथस। मंत्र प्रभाव असर काबर नहीं करे हमर ऊपर? कइसे? हम गुरुच नहीं बनाए हन, हम दीक्षित नहीं होए हन, अउ दीक्षित नहीं होए ते मंत्र ल बोलबो त भगवान ल प्राप्त होही? नहीं हो। त पहिली गुरु बनाना जरूरी हे, अउ गुरु बनाबे तहन कहीं मंत्र ल जपबे नहीं, वो सिद्ध हो जाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेमन गुरु नहीं बनाए हो, त ओम नमः शिवाय नहीं कहना हे शंकर जी करा, सांब सदा शिव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांब सदा शिव के नाम से पूजा कर दे, वो तोर पूजा सफल हे। अउ गुरु नहीं बनाए सब ओम नमः शिवाय, ते जीवन भर कबे नहीं लगे। गुरु बनाना पड़ही। कइसे? वो तो गुरु मंत्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, ये ला ध्यान देना हे। गुरु चाहे कोई ल बनाओ, गुरु बनाना पड़ही। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे कोई ल गुरु बना, जहाँ ल ज्ञान प्राप्त हे, तोर मन जचत हे, तेल गुरु बना ले। कइसे? दत्तात्रेय 24 गुरु बनाइस हो। मइनसे च ल गुरु बनाना वाला बात नहीं हे। वो ह घुई कीरा ल गुरु बना दिस हो। घुई कीरा अंजोर अंजोर में आथे, लद्दी म बोजाए रथे वो, सुकुरदुम हो जाथे। ये दिन नहीं देखा, घुई कीरा, वो लद्दी बोजही अउ लद्दी निकलही नहीं, त उद्दे लक्स साबुन में नहाए के सही दिखथे वो। एको ठन चिखला नहीं लटके। दत्तात्रेय कथे, प्रभु, हे नी, तहू गुरु च ददा, ये चिखला में रखा, लेकिन एको कनी चिखला तोर ऊपर नहीं लटके, ये गंदगी नहीं लटके, यही तो गुरु गुण हे। प्रणाम करत हों, तहू गुरु च। एक ठन मांसाहारी बाज हा मांस के लोथड़ा ल धर के जात रहा। मांसाहारी बाज हा, हे नी, बाज पक्षी होथे, अउ पक्षी जात रहा हे, ओला दूसरा बाज मन देख डारिन। हाँ, वो मन घेर डारिन, चलो एला चाबो रे, अउ लेगत ते पिकनिक मनाबो कहे। दूसरा लेगत रहा ते दूसरा बाज मन आके चाबिन ओला। वो बाज कथे, "हे भगवान, ये मांस ल धर रहूं त मोला मार डारही, तेकर ले छोड़ न किहिस।" वो मांस ल छोड़ दिस, अउ मांस ल छोड़िस तहन वो बाज ला चाबे बर छोड़ दिस, मांस गिरत रहा तेती दौड़िस। एला दत्तात्रेय देख डारिस। दत्तात्रेय कथे, "वाह, तहू गुरु च ददा, जे चीज में प्राण के संकट हे, वो संकटे ल छोड़ दे जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहू गुरु च अस, वो बाज ला गुरु बनाइस हो। कइसे? कुकुर ह गुरु हे, कुकुर ह। गायत्री मंत्र के पहली अक्षर ल उही पाए। कुकुर, समझा तो नहीं? कुत्ता वो, सुकुरदुम हो जाथा, कुकुर कथों। नहीं समझा तो? छत्तीसगढ़ी गोठ हे, कुत्ता। वो गायत्री मंत्र के पहली अक्षर ल उही पाए। हाँ, एक कान में सुतथे, एक कान में जागही, गली में सुतथे। खुर के कहीं करही नहीं, सट ले उठ जाथे। अउ गायत्री मंत्र के पहली अक्षर ल भर जानथे बिचारा ह। बू कहीं, उसने कहीं नहीं तो कहीं आत रहिथे लहुट जाथे, बाबा गायत्री मंत्र पढ़त हे। अउ कहीं नहीं जाने, केवल ओतकी च ल जानथे। बू कहीं, अतकी किहिस नहीं तहन वो आने वाला समझ जाथे, ए बाबा, ये तो वेद मंत्र पढ़इया हे, कहाँ जा? वहू गुरु जी। सुताव त एक कान में सुताव, एक कान में जागाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के अनुसरण करते रहो। त पशु मन ह घलो गुरु के पद ल पात हे, मइनसे मन अतका मूरख हो गे हे, कोनो गुरु नइ बनात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल बना के रखो, कोनो जात पात के कोनो नइ हे, जेकर में ज्ञान हे, जेकर आचरण ठीक हे, उही ल गुरु बनाओ। व्यास नारायण, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे कोई गुरु बना, वो व्यास नारायण के नाम से ही पूजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, देवता मन के गुरु बृहस्पति, तीनों गुरु के महागुरु शंकर जी। हाँ, उही अंतिम, हाँ, गुरु हे ददा, जतका मंतर हे ते ओकरे करके मंतर हे। हाँ, त मंतर पढ़थे बइगा मन ते मन। त धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, वो माड़ी ल अइसे करे हे ते बंधा जाय। सोच बाय नीला मास। वो अब्बड़ जुवान के करे हे इसने। अउ कतका जुवान बंद होतिस बहिनी, जातेन कही। हाँ, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो हक करे हे वो। वो जान डारिस वो, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नइ जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? त चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाय। तब राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तेल हल्दी चढ़ाय लगे, चलो, चलो, जल्दी नहा खोराव, हे नी? हाँ, मंगल गान शुरू होगे ददा शंकर जी के। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान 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 मणिमाला में। हे, हे। मंगल गान, अंते तंते नी, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, अइसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भैया म गिरत हे त नी बनत तेंदू, अंते तंते गाय के नी हो। चलो, चलो, जल्दी नहा खोरा बरात जाना। तब तो शिव जी नहाइन खोरइन अउ तैयार करे लग गे ददा, शिव जी सिंगार पसंद नहीं। भभूत चुपरे लग गे, पागंबर ल बांध दिस, बड़े जान सांप ल लपेट दिस। हाँ, कोचक दिस मुड़ी ला। हाँ, अइसे निकले, खुले झन दो कहा कही। वो बागंबर में नाड़ा नहीं हे, बटन नहीं हे। कस दे सांप ला, घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, अउ मउर बनाय लग गे का के, जटा मुकुट अहि मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पाल छोले ल जाबे ना, त निकलथे वो सोन चांदी जादा चमकथे वो सांप। त उही सांप के मउर बना हे, जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पीए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख नहीं। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर इहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना। त शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। कइसे? अब अब के गाना ते बोले सकस, ना सुने सकस। त भगा के ले जा उड़ा, मार लो घालो। वो गाना मैं खोजत हों, गाना बनइया। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, कइसे? फूलमती तोला कइसे लागत हे? गरमात हे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब ये साल तो बरसात हे, ते गर्मी ते समझ नहीं आ। कइसे? एको दिन ठंडा लागे हे, बिना कूलर के एको दिन सुते हो? ये तो विनाश के कारण हे, अउ का हे? गर्मी दिनों दिन बढ़त जात हे, गांव कंक्रीटी, अब खेत ल घलो कंक्रीटी करही अब आदमी। वो खेते च बांचे हे कंक्रीटी करे बर। हव, एको झन अउ दिमाग दे दिही ना, हव, कंक्रीटीकरण करो अउ 2 फीट के मिट्टी डाल दो, कहीं उसने कर दिही आदमी। हमन दूसरा के दिमाग में चलत हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हव, घर कंक्रीटी, गली कंक्रीटी, वो एक कनी पानी बोहाथे ते चिखला मारथे। अउ पहिली धुक धुक के पानी गिरे, कन्हो कर चिखला होय, धरती सोख दे सब। अब तो सोखे के जगह च नहीं। कइसे? पानी जाए के जगह नहीं रहा, माढ़े रथे डबरा असन। हर गांव जाथे। कोई गांव आरुग नहीं हो, पानी भरे च रही। बरसात होय त ठंडा होय त गर्मी होय, हे नहीं, काबर ओकर निकासी च नहीं हे। धरती सोखबे नहीं करत हे, अउ नहीं सोखत हे, तब गर्मी बढ़ही कि नहीं बढ़ही, बताओ। अउ जो नमी बने हे, तेला हमन बोर करवा के झींक देत हन। हर घर में बोर, नहाए खोरे बर, हे नहीं? खेत खार में रबी फसल बोए बर बोर। त एती सोखते नहीं हे, एती झिकते छान, त गर्मी नहीं बढ़ही, का बढ़ही? एक दिन आगी फूटही। नहीं कहा, तुमन समझ जाओ का? ये तो परलय अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हमर छत्तीसगढ़ में अइसे भारतवर्ष में ते ज्वालामुखी नहीं फटे, अउ दूसरा देश में सब फटथे, देखे हो नहीं? काबर उहाँ वो चीज हे, एकर से। हम गे रहेन अभी उत्तराखंड नी, वो तो एक ठन गोटी अइसे भसक गे, त पूरा पहाड़ भसक गे। हाँ, लटपट बांच के आए हन। हरिद्वार, हरिद्वार आए हन, अउ 45 किलोमीटर ले भसकिस, उहाँ रिहिन तेमन कई झन के आज ले ना पता हे। हमर घर के मन न्यूज में देखे त रोए, आही धुन नहीं आही बाबा कहीं। हमन तो शंकर जी वाला अन, काला नहीं आबो। कइसे? स्वर्गारोहण चल दे। हमन चघत जान केदार, मैं घोड़ा ओड़ा में नहीं चघे उहाँ। वो तो खइहा गा उसने, अलकनंदा नदी, उहाँ ले गिरबे त कहीं नहीं बांचे। अउ ती देखबे, चघते जाबे, डोंगरी ऊपर दिखते जाथे। कैलाश तो हे वो। मैं देखे हंव उहाँ, घोड़ा में चघबो महाराज कथे, ते चघ जा, मैं नहीं चघों भइया। काबर? वो एको ठन कहीं पथरा मतरा भसक गे, घोड़ा जा ढंग ले कूद दिता। घोड़ा सन में ते जाबे, एको कनी भसकही त भागे भोगात के बर। अइसे कहे। दिन भर में चघे ना, 9 बजे शुरू करे। हाँ, गौरी कुंड में नहाएन, गरम पानी, बरफ पानी तो गरम रथे ददा, ई तो प्रताप हे। अउ रेंगेन दिन भर, ते 7 बजे रात के केदारनाथ पहुंचेन, आरती जुआन ठना ले, हाँ, अब पहुंचेन ददा के। उहाँ ले आरती करेन, फेर पूजा पाठ करेन, निकलेन ते शाम के गौरी कुंड फेर पहुंचेन। लेकिन हमन चढ़त जान, हमर पाछू भसके, लेकिन आगू में एक ठन ढेला नहीं गिरे। हाँ, 2 किलोमीटर में फंस गे, भसक गे, अइसे कहा हे, हमन कथन आ तो गे हन। अउ ओती लान ना, तब उतरत जान, पाछू डहर भसकत जाए। उसने छोई से बद्रीनाथ, केदारनाथ में आए हन, हरिद्वार पहुंचे, हे नहीं? चढ़ाप ले भसकिस ते कई झन ना पता होगे, आज ले आए नहीं हे। वो कृपा हे भगवान के, हमन ल बचा के नान दिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हव, मैं चार पांच घांव बांच गे हंव, नहीं मरों मैं। ता, एक घांव गैस फूट गे, वो कीर्तन में गे रहेन ते। ओ, आगी बर गे, उही दिन ले त मैं करिया गे। अब भूंजही ते कइसे दिखही? पूरा उसना गे मैं, पूरा आग बर गे रिहिसे, पूरा हॉस्पिटल में भर्ती रहे महासमुंद में। इकर खल्लारी माता होथे, खल्लारी माता कर कमरा उठना, वहाँ डोंगरी ऊपर कीर्तन चलत रहा। एक झन पेट्रोमैक्स ल बारिस, वो गैस ल नहीं खोले रिहिसे, खोल पारिस, भभक गे, भड़ांग ले फूटिस नी। पंडाल जल गे, दू झन छोकरा मन के जंघा कटा गे, बाडी लोहा के फूटिस त हमन आगी बर गे, बेहोश रहे, गांव भर के रोए, महाराज ल बलाए रहेन, दई आगी बर गे कहे। हॉस्पिटल में भर्ती रहे महासमुंद के, गे, वो नर्स आए एक झन, लगाए मलहम, तुमन कइसे बांच गेव महाराज? वो तो गैस फूटथे तेमे मर जाथे। अइसे कि मैं कहेंव, कइसे करबो दई, बचा दिस भगवान, तब बांच गे। एक घांव किहिस सुने, दूसरा घांव अउ किहिस उसने, तुमन कइसे बांच गेव? अब भगवान के भजन कीर्तन वाला ते बांच गेन दई। बिहनिया फेर एक दुख ही, फेर किहिस उसने, तुमन कइसे बांच गेव महाराज? एक घांव रायपुर के पूरा मोहल्ला के मन मर गे रहिन, गैस फूटिस ते। अउ तुमन कइसे बांच गेव? मोर दिमाग खराब हो गे। हव, हमन बांच गेन त तोर करेजा म धक्का परत हे दुखही। अइसे के हमें जरे म नून डारे ला आए हस, ते मलहम लगइया ते कहीं आस। इहां जरे म नून डार दे, अइसे के होगा, कइसे बोलते हो? ते कइसे बोलता? डॉक्टर आ गे गा, बड़े डॉक्टर हे। क्या हो गया महाराज? कथे, इसने मत रहा, वो जियइया मर जाही, एकर बोली बचन में। ये मलहम लगा ला हे, जरे म नून डारे ला हे। तुमन कइसे बांच गेव? कथे, त हमन बांच गेन, मरतेन त तोर जी जुड़ातिस। अइसे के नो नर्स ल कहे लगी, इसके क्वार्टर में मत आना, चले जाओ। हमर आई उहां रात ले ओला नइ देखेंव मैं। त अब देखथे कन्हो करता, अउ नमस्कार महाराज कथे, हाँ, ते उही हरस ना मलहम वाली कथे। ना महाराज, धोखा हो गे रिहिसे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार घांव, एक घांव बस में बांचे, बस में। चौथिया जाथे हमर डहर जंगल डहर, बेटी मई के, चल न महाराज, तोरो बेटी गा चौथिया चल देबे कहे। मैं देखेंव गाड़ी ला, त मैं पवन पुत्र लिख दे रहा, गाड़ी के नाम पवन पुत्र, मैं तो हमरे बिरादरी वाला हे, पवन पुत्र हनुमान जी ल कथे। अब बइठ गेंव गाड़ी में गा, गाड़ी के नाम पवन पुत्र हे, वो ड्राइवर हे थोरे पवन पुत्र हे, वो पीदार रहा या जरहा। भड़ंग ले बड़े जान पथरा म चघा दिस, पलट गे, वो खिड़की ल फोर के उहां ले निकले। वो दिन ले मैं चौथिया मौथिया नइ जांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव करंट में बांचे। हाँ, ये दे। इलाहाबाद में ब्राह्मण शादी हे। हाँ, अब ममा ममा कथन त कथा बोल देते भांचा। इलाहाबाद ले आए हे सब ब्राह्मण मन, अउ कथा बोलत रहा। एक झन लइका आइस अउ खंभा ल हला दिस। अइसे पहिली वायर वाला मन अइसे अटका दे रहा, अइसे गरी कांटा सही वायर ला, वो गरी कांटा एमे चटक गे गा, भड़ाक ले फेंकी, हे नी? हाँ, लाइन में चटक गे, होश रथे। हम चटके हन तब कहत हन, कइसे नानचन होत हो कहां मैं? अउ चटके रहंव लाइन में, अब नी पतियाहू त एको झन छींक देखहू ना वायर ला, अइसे छींक देखबे, हन पता लग जाही कइसे लागथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ओमे बांचे, पांच घांव हो गे, एक घांव बघवा, बूंदी बघवा में बांचे। कइसे? हाँ, पांच घांव हो गे, अब नी मरों मैं। हमला विश्वास हो गे। ता भगवान के नाम गाथा, जब तक जीवन हे तब तक तो गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मउर बांधे हे, ओतकी जुवार देवता मन सब बरात पहुंचे ल अपन अपन वाहन में पहुंचिन गा। तब अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन आगे, देवता मन आइन ते मन कहे लगिया, हमन अतक सुंदर पहिर के आथन यार। अब ये दुल्हा ल देखबे जकहा बूता सही। कइसे? भभूत रमे हे, बागंबर पहिरे हे, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अही मौर संवारा, सांप सांप के मौर। हाँ, एला देखिन तब कथे, हमन अतक सुंदर पहिरे हन, अब ये दुल्हा ल देखबे जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी आ गे। विष्णु जी कथे, का होगे? देख ना महाराज, ये दुल्हा बरात जाबो कथन ते जकहा बूता सही दिखत हे। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो जकहा बूता हे ते किहिस। अउ छोड़ो किहिस शिव जी सुंदरी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइक ला हम बलाबो कि। तब तो भृंगी डेरे लग गे, अउ जतका भूत परेत हे, तेमन ला नेवता मिल गे। तब कऊ मुख हीन